ढेर बग्गे भाई बहिनर मेंजकर रअदर कि एंग्है असली फेसबुक पेज एकदा हिके। एन गा इदिन ओन साल पहले ती एन तिंगते बरअदन, जब जब मेंजकर नीम खने खने तिंगकन एन। लेकिन कोई बात मल्ला, अक्कुन हूँ एन तेंगोन चिओन एन। लेकिन निम्है एन्दरा बअना हिके कि नीम बअदर कि निंग्है वीडियोन एम बहुत एरदम, अलग अलग फेसबुक पेज नू एरदम एम। तो नीन तेंगा कि कुँड़ुख़ पीपल निंग्है फेसबुक पेज एकदा हिके। तो ठीक रई, एन तेंगोन चिओन एन। लेकिन जे भी कुँड़ुख़ जे चैनल रई, का कुँड़ुख़ फेसबुक पेज रई, का कुँड़ुख़ जे इंस्टाग्राम पेज रई, एकदा कि कुँड़ुख़ भाषा नू चलरई, अबड़न नीम जरूर नीम फॉलो नना, एरा। एन मा बअदन कि नीम एंग्है पेज नन एकला नीम एरा, लेकिन नीम कुँड़ुख़र ही होरमर ही पेज नन का बहुजन आलर ही का मूल निवासी आलर ही होरमर ही पेज नन की नीन एरा। होले अत्तु ती नम्है जे बहुजन मूल निवासी समाज रई, आद ओनगोठ मनो, छिती छान मा मनो। तो निमन एन मानिम तेंगोन चिओन कि एंग्है फेसबुक पेज एकदा हिके, अदिन एन निमन अक्कुन इसन एन पेस्ट नना चाहदन, नीम मानिम एरके, और अदी ख़ोख़ा नीम अदिन फॉलो ननके नीम, अदी ही ख़ोख़ा कालके नीम।